आज क्षत्रिय राजपूत समाज जिनके बीच में मैं संगत कर रहा हूं, मैं मेरी माँ भवानी को यही अरदास करूंगा, एक माँ ए रखो हाथ ढाल तलवार, ए मूठ मजबूती, ए मूठ मजबूती, धर दे जगदम्बा रजपूतां में मजबूती। ओ धर दे जगदम्बा रजपूतां में मजबूती। अरे मैं सबसे पहले जगदम्बा थाने मनाऊं, थाने मनाऊं। खूनों का प्याला भर भर के मैं चढ़ाऊं, ए खूनों का प्याला भर भर के मैं चढ़ाऊं। मुगलों की, ओ मुगलों की फौजी मेवाड़ देश पर आई, देश पर आई। ओ गढ़ घेरी लियो, चित्तौड़ घटा जो छाई। गढ़ घेरी लियो, चित्तौड़ घटा जो छाई। अरे जद अकबर जायने गढ़ चित्तौड़ गिरायो, चित्तौड़ गिरायो। जद जलती बलती आग में नागी जगायो, ओ जद जलती बलती आग में नागी जगायो। और मुगलों की फौज मेवाड़ देश पर आई, गढ़ घेर लियो चित्तौड़ घटा ज्यूं छाई। अकबर जाईने गढ़ चित्तौड़ गिरायो, जद जलती बलती आग में नाग जगायो। हूतोड़े नाग ने जगायो है विण टेम। अरे अब हुआ घोर संग्राम जड़ बाणा की, जड़ बाणा की। बिजली ज्यूं चमके तेज तलवारी राणा की, बिजली ज्यूं चमके तेज तलवारी राणा की। अरे महाराणा प्रताप रो, महाराणा प्रताप रो, है रे भलकणो भालो, ए भलकणो भालो। हल्दी घाटी में जूझ रयो मतवालो, हल्दी घाटी में जूझ रयो मतवालो। मुगलों की, मुगलों की फौज में, अरे अब हार हुई है बहुत ही, अरे हुई बहुत ही। धर दे जगदम्बा रजपूतां में मजबूती, धर दे म्हारी माता। ज्यूं भागे, लागे बाण सर्राटा। मुगल री फौज रे मांय, अकबर री फौज रे मांय महाराणा प्रताप रा तीर चलवा लागा। विण टेम एक एक करने सब भागवा लागा। और महाराणा प्रताप ने देख एक एक भड़कवा लागा। कीकर? एक देख वीर का हाल सेना यूं भड़की, ओ सेना यूं भड़की, ज्यूं काशी रे ऊपर कड़क बीजली कड़की, ज्यूं काशी रे ऊपर कड़क बीजली कड़की। एक पृथ्वीराज, एक पृथ्वीराज, ओ चव्हाण ने खांडा खचकाया, ओ खांडा खचकाया। अखियों से अंधा फिर भी बाण चलाया। पृथ्वीराज चौहान आखिर में ताळवा घाल और कावा गजनी में बंद करने लेने गया। विण टाइम पृथ्वीराज चौहान रो मित्र चंदबरदाई राव गयो है। पृथ्वीराज चौहान ने केवणे लागो, धर पलटी धरा पलटी, पलटी तीर कबाण। चंद्र कहे पृथ्वीराज ने, थारो दिन पलट्यो रे चव्हाण। ए पृथ्वीराज, थारो मित्र आईगो है, तने डरवा री बात नहीं है। तो के भाई, बादशाह ऊपर बैठो है और ये तवा फोड़वा री बात मने करी है। पृथ्वीराज औंधा है, हाथ रे मांय बाण लियोड़ा, के मारणो कीकर? तो चंद्रबरदाई राव के दोहा में कियो कि तवा नी फूटना चाहिए, बादशाह नीचे ईने पड़नो चाहिए। के कीकर पड़ेला? 4 5 24 गज, 4 5 24 गज और आंगण अष्ट परवाण। ता पर तो सुल्तान है, तू मत चूके चव्हाण। 4 5 24 गज, चार वांसड़ों रे जितो ऊपर, 24 गज के भेरे के वरे 8 आंगळ और ऊपर लो, आंगण अष्ट परवाण, वां पर सुल्तान है, मत चूके चव्हाण। जद एक पृथ्वी, एक पृथ्वीराज चव्हाण ने खांडा खचकाया, खांडा खचकाया। अखियों से अंधा फिर भी बाण चलाया, अखियों से अंधा फिर भी बाण चलाया। एक रणभूमि में, रणभूमि में, अरे कोई रणभूमि में यूं तलवार चलाई, तलवार चलाई, तलवार चलाई। माथे री कृपा कर दी जगदम्बे माई। अरे मुगलों की फौज में, मुगलों की फौज में दे डारी आहुति, डारी आहुति। धर दे जगदम्बा वीरों में मजबूती। और रजपूती शान की बात आती है, तब सज्जनों बात नागौर की भी आती है। अमर सिंह राठौड़ी नागौर का जाया, नागौर का जाया। गढ़ जीत आगरो फौज फतेह करी आया। गढ़ जीती आगरो फौज फतेह कर आया। ऐसा वीर कोई जो कोख सिंहणी जाया, धिन माता जिनको अपना दूध पिलाया। जननी जणे तो ऐसा जन के दाता के सूर, नहींतर रही है बांझणी मती गमाजे नूर। जननी जणे तो चार जण मत जणजे 40, चारों रण में जूझसी वे चारों है 40। महाराणा प्रताप, महाराणा, महाराणा, महाराणा प्रताप, ऐ महाराणा प्रताप शस्त्रों पर हाथ धरते थे, अरे हाथ धरते थे, दुश्मन के टुकड़े टुकड़े किया करते थे, दुश्मन के टुकड़े टुकड़े किया करते थे। एक महाराणा। एक महाराणा की याद जिनको आती रे, जिनको आती, अरे जिनको आती, नैनों से नीर की गंगा बह जाती थी, नैनों से नीर की गंगा बह जाती थी। अरे एक सूरवीर, अरे कवि लच्छी राम जी, ओ करता मैया की स्तुति, मैया की स्तुति।